नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक रंग रसिया सुगानवा। जितना भी भोजपुरी सुने वाला बा, समझे वाला बा, सबके भैया चाचा सबके मैंने पैर छू के प्रणाम करतनी। हमार गाना खुश रहे जान प्रमोद प्रेमी जी गाना चुरा के गईले बनी खुश रहे जान ली। हमारा मुंह से गाना सुन ली, आपे लोग को न्याय दिलवावे के बाद गाना हमार चुरा के गईले बनन। उहाँ लोग के त आदत बा कि दूसरा के बनल बनावल मने खाई जा, लेकिन ठीक नहीं खन कैले उ। लीजिए हमार गाना सुनी जा खुश रहे जान। तानाए जमाना के सही जाई दीवाना, जन कहल कर तू फोन ससुरा से रोजाना। अब तू भइलू दोसरा के, अब तू भइलू दोसरा के अंगनैया के चार। रोआ रोआ देता दुआ खुश रहे जान। रोआ रोआ देता दुआ खुश रहे जान। धड़कन दिल दिमाग में अभी तू ही बसल बाड़ू। अब का रखल बा प्यार में हमरा यार तू फसल बाड़ू। धड़कन दिल दिमाग में अभी तू ही बसल बाड़ू। अब का रखल बा प्यार में हमरा यार तू फसल बाड़ू। दुनिया के सब खुशी, दुनिया के सब खुशी दे दे भगवान। रोआ रोआ देता दुआ खुश रहे जान। रोआ रोआ देता दुआ खुश रहे जान। और ये समाचार मिली देश दुनिया न्यूज से मिली। आप लोग के नमस्कार प्रणाम बा, अधिक से अधिक शेयर करम जा। प्रमोद भैया आपसे यह निवेदन बा कि आज ही आप गाना 11 मई के रिलीज करवले बानी। आज ही हमारा यह माने हमारी यह निवेदन बा कि आज ही गाना डिलीट करवा दी, नहीं तो बहुत कुछ हो सकेला, समझ जाई। हमनी के गरीब घर के लड़का है जा, मेहनत मजदूरी क के एक रुपया जुटा के हमनी के ट्रैक बनवानी जा, डबिंग देनी जा, गाना आवेला गावे नहीं जा। और हम बनारस में अपन वीडियो शूट भी करवा दिल रही हूँ। बहुत पैसा भी लग रहा, पैसा जमा कर भी दिले रही हूँ। पहले बीच में कोरोना वायरस आई रहा, ऐसे भारत बंद हो गया तो वीडियो एडिटर बाड़न जन अपन ऑफिस बंद करके अपना घरे चल गए। वीडियो एडिट हो गया, फिर मिल ना पैल, ऐसे ना चढ़ पैल, तो प्रमोद प्रेमी जी हमारे गाना चुरा के गा दिल। आप लोग से यह निवेदन बा, हाथ जोड़ी मैंने करत तनी, गोड़ लगी पलगी करत तनी कि अधिक से अधिक शेयर करी जा और उनकर आज ही अभी जल्द से जल्द उनकर गाना डिलीट करवाई जा। आप लोग से यह निवेदन बा। नमस्कार प्रणाम बा, हाथ जोड़ के कि आप आज ही अभी गाना के डिलीट करवा दी, नहीं तो बहुत कुछ हो सकेला, आप समझते बानी। आप लोग से भैया लोग हाथ जोड़ के ये निवेदन बा। हमारे पर बार बार मैसेज आवता, फोन आवता और हमारे के धमकावल जाता। अगर यही मैंने धमकावल जी एथू होई, फोन आई, गाना के जल्द से जल्द डिलीट करवाई, न तो हम अपन आत्महत्या कराई करब आ फिर 2 आदमी के फंसाई। बस यही काम कर।